नमस्कार, आदाब, सत श्री अकाल मेरे सारे खंड मिट्ठे दोस्तें गी, मित्तरें गी, प्यारे गी, देवियें गी, सज्जनें गी। मित्रो, अ'ऊं हर्ष आर्चर, तुं'दा मित्तर जिसी पौंदे रौंह्दे छित्तर। ते अज्ज इक बारी परतियै हाजर होई आं तुं'दे सारें अग्गें अपना इक होर नमां डोगरी निग्गर गड़ाका लेइयै। ते मेद करङ तुसें गी शैल लग्गग मेरा गड़ाका, नेईं ते अगले बारी कड्ढगे शैल निग्गर कड़ाका। ते शुरू करने आं अज्ज दा गड़ाका। गल्ल इ'यां कि में परसूं घर हा, घर हा ते मिगी कीता फोन मेरे दोस्त ने, उ'न्नै आखेआ, "हर्ष जी, जम्मू हाई कोर्ट च मेरी तरीक ऐ, मेरे कन्नै चलना तुसें कल।" माओ मेरे वीर, मेरे खानदान ने अज्ज तकर थाने दा मूंह निं दिक्खेआ, तूं मिगी हाई कोर्ट लगा घसीटन। आखा, "नेईं, नेईं, ऐसी कोई गल्ल निं ऐ, तुसें खाल्ली मेरे कन्नै रहोली चलना।" में, "चल भ्रावा, लेई चल, नेईं गेआ ते तूं लाह्मे देने।" महां, "लेई चल भ्रावा, पर अंदर निं डकायां मिगी।" आखा, "नेईं, नेईं, हर्ष जी, तुं'दी बाग बी बड़ी ऐ, तां में सोचा में तुसें गी कन्नै लेई जाना।" में अंदरो अंदरी सोचेआ, महां, "मिगी पता जिन्नी बाग बी ऐ, ठेके आह्ले सारे जानदे नी, बाकी होर कोई निं जानदा। चल, महां, चल, चली पौने आं।" इ'यां बी बेह्ले घर गेआ ओह्दे कन्नै। 8 बजे अस हाई कोर्ट पुज्जी गे। हाई कोर्ट पुज्जे उत्थै ते साढ़ा नंबर पौंदे, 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 तुसें पता बड्डे लोक जम्मू दे भ्रावा, 10, 11 बजे कोला पैह्लें घरा निं उट्ठियै औंदे। 11, 11:30 बजे जाई साढ़ा नंबर पेआ। बलाया सानूं अंदर। अंदर बड़े ते दिक्खेआ ओह् केस दी चश्मदीद गवाह कौन? साढ़े गै म्हल्ले दी ताई। में उसी दिक्खेआ, महां, "ओल्लै मित्तरा, तेरा ते बेड़ा गर्क होई।" आखा, "केह् होआ हर्ष जी?" महां, "होई गेआ जो होई गेआ।" महां, "एह् तुं'दी गवाह?" आखा, "आहो।" में, "बस पुत्तरा, फ्ही तूं गेआ अज्ज खड़ियै खट्टे।" आखा, "सनाओ ते स्हेई होएगा।" में, "तूं दिखदा चल पुत्तरा, आपूं तुगी पता लग्गी जंदा।" चलो जी, केस दी कार्रवाई शुरू होई। वकील साह्ब होरें ताई गी बलाया। उ'नें आखेआ, "ताई, तूं मिगी जाननी ऐ?" ताई आखन लगी, "आहो पुत्तरा, तूं इक नंबर दा चोर ऐ, बगैर पैसे लैते तूं कुसै दा कम्म निं करदा। जिन्ने बी केस तेरे हत्थ आए, तूं सारे हारी गेआ। तेरा सारा ग्रां तेरे पर थू थू करदा, तेरी ग्रां च कुसै कन्नै बनदी गै नेईं।" उत्थै हासा पेई गेआ, वकील साह्ब पानी पानी शर्मा कन्नै। उ'नें आखेआ, "ताई चल छड्ड परे, तूं इसी जाननी ऐ मेरे दोस्तै लेई?" आखा दी, "आहो, एह् मोआ शौकी शौकी, कम्म काज किश करदा निं ते पूरा दिन थुड़ू दी लाड़ी पिच्छे, पिच्छे, पिच्छे रौंह्दा ही फिरदा। होर ते होर ओह्दे जागत बी खड़ांदे ही ते लोकें कोला बीड़ियां बी मंगी, मंगी पींदे ही।" इन्ने चिरे जज साह्ब होरें कीता, "आर्डर, आर्डर, आर्डर।" उ'नें आखेआ जज साह्ब ने कि एह् अदालत किश चिरै लेई बर्खास्त कीती जंदी ऐ। ते जज साह्ब होरें वकील होरें गी आखेआ, उ'नें आखेआ, "वकील साह्ब, 2 मिंट मेरे कमरे च आएओ।" ते वकील साह्ब चली गे बेचारे। जज साह्ब ने उ'नेंगी अंदर बाड़ेआ ते भित्ते लाई कुंडी फटाफट। उ'नें आखेआ, "वकील साह्ब, तुं'दा जोड़े हत्थ करियै छंदा ई, मत कुतै गलती कन्नै ताई गी मेरी बक्खी उंगली करियै पुच्छी लैएओ, भला एह् जज कौन ऐ? वास्ते तुगी रब्ब दा, बस इन्नी मेहरबानी करेआं, होर तूं जो मर्जी पुच्छ ताई गी।" ते दोस्तो, जे तुसें गड़ाके दी समझ आई ते लाइक करेओ, कमेंट करेओ। ते जै हिंद, जै भारत, जै डुग्गर।